छत्तीसगढ़ के जांजगीर चांपा जिला के नवागढ़ के रोगदा गांव के मामला, जिहां दिल दहला दे वाला घटना आगू आए हे। देसी दारू पिए ले तीन लोगन के संदिग्ध मौत ले दहलिस रोगदा गांव। शादी के खुशी बदलिस मातम म। 2 दिन पहिली नंदलाल कश्यप के होए रहिस शादी। आर्मी म रहिस जवान, गांव के लोगन मन ला भोजन बर दिए रहिस नेवता। बिहनिया बेरा दाल पिसई करवाए जात रहिस। तीनों कोचिया ले देसी दारू बिसा के पिए के बाद ले हुइस बेहोश। सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म डॉक्टर मन करिन मृत घोषित। आप मन ल बता दें कि जहरीली दारू पिए ले मौत होए के आशंका जतात हे। मृतक मन ल नवागढ़ सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म पोस्टमार्टम बर लाए गिस। डॉक्टर मन मृत घोषित करिन। मृतक के नाम परसराम साहू, नंदलाल कश्यप अउ सतीश कश्यप हे। फिलहाल मामला के जांच म पुलिस जुट चुके हे। एती दारू बेचने वाला किराना दुकान हर प्रसाद साहू के खिलाफ मामला दर्ज हो गए हे अउ आरोपी ला गिरफ्तार घलो करे जा चुके हे। सीजी पंचायत न्यूज ले रामकुमार मनहर की खास रिपोर्ट। मैं सूरज साहू, पिता परसराम, सुबह 7 बजे करीबन घर से निकलिस, फिर वो हर प्रसाद करा जाके दारू लिस। फिर पिता ह, मोर पिताजी, ओमा एक फौजी रिहिसे, नंदलाल कश्यप, सतीश कश्यप, फिर ओला पीस, फिर वहाँ दुर्गा मंदिर के पास ओइच मेर गिर गे। फिर ओला हमन ऑटो म जोर के लायन सामुदायिक केंद्र नवागढ़। फिर यहाँ डॉक्टर बताइस कि एमन के डेथ हो गे। मैं बोलना चाहता हूँ कि जो अवैध रूप से दारू बिक्री होथे, ओला बंद कराना चाहिए। हाँ, 7 बजे से दारू नहीं मिले, बिक्री ला बंद कराना चाहिए। हर प्रसाद साहू करा दारू लिसे, फिर वो दारू ला पीसे, फिर पियत पियत म ओमन वही जगह गिर गे, फिर ओला ऑटो म जोड़ के यहाँ लाए नवागढ़। फिर बोलिस कि तीनों झिन खत्म हो गए। पता नहीं सर, वो पैसा के लिए, कमाए के लिए करथे, वो अवैध बिक्री करथे। हर प्रसाद साहू, रोकथाम होना चाहिए सर। हाँ, हाँ, फौजी जवान के मृत्यु हो गए और एक ओकर और साथी के मृत्यु हो गए और पिताजी की मृत्यु हो गए, तीन जने के। नाम घनश्याम प्रसाद कश्यप है, मेरा गांव रोगदा है और हमारे गांव में तीन लड़कों का आज दारू पीने से मौत हो गया है। एक लड़का फौजी है, एक कंपनी में काम करता है और एक किसान है। तीनों लड़के हमारे गांव में दारू पिया और वहीं से बेहोश होकर नवागढ़ हॉस्पिटल में आकर तीनों खत्म हो गया। फौजी का 6 तारीख का शादी हुआ है और आज उसके उपलक्ष्य में गांव को खिलाना चाहते थे। मातम छा गया गांव में, बस एक ही साथ चला गया। हमारे गांव में अवैध रूप से जो दारू बेच रहे हैं, वो सभी बंद होना चाहिए हमारे गांव में। आज से कभी नहीं बिकना चाहिए। उसके लिए कार्यवाही होना चाहिए, जो दारू बेचता है उसके लिए। और दारू बेचने वाले हैं, दारू पीकर उसका मौत हुआ है तो। मोर नाम रमेश कुमार साहू, ग्राम रोगदा। हमारे यहाँ एक बहुत बड़े घटना घटे हे, जे हा अवैध बिक्री, शराब के बिक्री चलत हे, जेकर पी के तीन जने आदमी के मौत हो गए। नंदलाल हे, फौजी हे, और एक सतीश कश्यप, परसराम साहू। अब वही उम्र 35-40 के लगभग हे, और एक जने के 55 हे। अभी यहाँ प्राथमिक स्वास्थ्य केंद्र नवागढ़ म हन, जी हाँ, डेड बॉडी हे यहाँ पोस्टमार्टम रूम में।